सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात में चुनावी सभा में कहलका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कि कांग्रेस के छोड़े पड़त बांटो और राज करे वाला नीति। भारत जोड़ो यात्रा पर निकलल राहुल गांधी कहलका कि गहलोत और पायलट दुन्नो कांग्रेस के संपत्ति है। न्यायाधीश के नियुक्ति में देरी पर सुप्रीम कोर्ट होयल नाराज। पटना में 5G सेवा शुरू हो गए। केंद्र सरकार कहलक कि धार्मिक आजादी के मतलब जबरदस्ती धर्मांतरण न है। देश में निजी लॉन्च पैड कयल गेल उद्घाटन। श्रद्धा हत्याकांड के आरोपी आफताब के बैन पर कयल गेल हमला। दिल्ली के पांडव नगर में पत्नी और बेटा मिलके अंजन दास के हत्या करके 10 टुकड़ा कर दिलन और ओकरा फ्रिज में रख दिलन। नेपाल में त्रिशंकु संसद बने के उम्मीद है। चीन के 14 शहर में राष्ट्रपति जिनपिंग के विरोध में प्रदर्शन जारी। लगतर ये पांचवा दिन आयल चीन में कोविड के 40,000 केस। अमेरिका में बिजली के तार में फंस गए एगो इंजन वाला जहाज। दोनों सवार के कोई तरह से बचावल गए। इंडो नेपाल सीमा पर न्यूजीलैंड और बांग्लादेश के नागरिक के कयल गेल गिरफ्तार। बोध गया में म्यांमार के मठ खुलल। गया बोधगया मानपुर के आदमी के अब भेटाए पिए खातिर गंगा जल। सीएम मुख्यमंत्री कैलन वाटर ट्रीटमेंट प्लांट के उद्घाटन। विष्णुपद मंदिर में होयल श्री राम जानकी बियाह। नगर प्रखंड के अमराहा गांव में धान के खरिहान में लगल आग, बोझा जर के हो गए स्वाहा। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में ब्राजील स्विट्जरलैंड के 1-0 से हरौलक त जर्मनी स्पेन के साथे 1-1 के बराबरी खेलल। मुक्केबाजी में भारत के उर्वशी सिंह कोलंबो में जीतलन पदक। विजय हजारे ट्रॉफी में महाराष्ट्र के कप्तान ऋतुराज गायकवाड़ 1 ओवर में बनौलन 43 रन। सहोदरा अंतर विद्यालय गर्ल खो खो कंपटीशन में ब्रिटिश इंग्लिश स्कूल जीतल खिताब। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।